कॉलेज ह संगवारी हो, अब पढ़े लिखे के जगह नहीं हे, प्यार मोहब्बत करे के जगह बन गे निपोर। वो दिन मैं कॉलेज अंगत घूमे गे रहें, त देखें एक झन टूरा, एक झन टूरी, दोनों कोई खेत अंग ल आत रहिस। आखिर का करे गे रहिस होही ओमन खेत अंगत? नहीं, कॉलेज के ड्रेस पहन के खेत अंगत नींदे कोड़े गे रहिस होही का? तुच मन बतावा। मोला पूरा विश्वास हे कि आजकल के टूरी टूरा मन कॉलेज में पढ़े लिखे नहीं जात हे, चोचला करे जात हे, पुटू साग में भात खाए, झूठ नहीं बोला। कॉलेज के बारे म तुमन ल का का बतावां संगवारी हो, जब भी मैं कॉलेज अंगत गे हंव ना, त टूरा टूरी मन ल बाइक म घूमतेच देखे हंव। अब तुमन कहत हो घूम नहीं सकत हे, घूम सकत हे, लेकिन पोटारे पोटारे काबर घूमथे? ए मन ल देख के सिधवी सिधवा टूरी टूरा मन बिगड़ जाथे, उमन पोटारे पोटारे किंदरत हे एती ओती। अउ ये सब ल देख के मोर सही आदमी के छाती फाट जाथे, काश मोरो एक आध झन सेटिंग रहतिस त महूं पोटारे पोटारे घूमतेंव। कॉलेज के बाहर म पेड़ पौधा लगाए हे ताकि लइका मन घाम म छइहाही कके, लेकिन आदमी मन चूमे चाटे छइहात हे, बतावा। ए लवर बाबू सोना मन ला ना कॉलेज म कै ठा विषय का का हे एकर बारे म पता नहीं हे, लेकिन कॉलेज के बाहर म कै ठा पेड़ कहाँ कहाँ मेर लगे सब पता हे। मोर दोस्त ह मोला का कहत हे, तै जब भी आबे ना बे फलाना, त ओ लास्ट वाला पेड़ म जाबे, ओ मेर कोई देखाव नहीं पाए। मैं कहे, अच्छा, कोई देखाव नहीं पाए? हव बे, कोई देखाव नहीं पाए, वो लास्ट वाला म जाबे, एक नंबर जगह हे ब्रो, खुद सर मैडम मन जाथे ओकरा। सुनत ह संगवारी हो, पेड़ पौधा वाला ओयो खुल गे। कई झन ला तो ओयो के बारे में पता नहीं है, ओयो के बारे में जहाँ तहाँ पता चलथे, स्वर्ग म गनती आथे ह। मोर एक ठऊ सपना है कि काश न महूं ये स्वर्ग ल देख डारतेंव, ओयो के दर्शन कर लेतेंव। कॉलेज के मोला एक चीज ना बहुत बढ़िया लागथे, तुमन प्यार खुल्ला कर सकत ह, कोई कहने बोलने वाला नहीं है, कहीं ओकर दई धरा जाही। दई धरा जाही कहे गाली नहीं देया, मैं सादा सरबदा आदमी हूँ, मोर मुंह थूक निकलथे, कुछु नहीं निकले। है ना, दई धरा जाही वाला गारी मत समझिया। मैं ना हमेशा से सोचा संगवारी हो, काश मोर दू तीन झन गर्लफ्रेंड रहतिस, लेकिन जब से मैं कॉलेज आए हंव ना, मोर छह सात झन सेटिंग हो गए, टेंटे टेंटे कहत। कॉलेज के लड़की मन ना बहुत बढ़िया रथे, बिचारी मन ना दिल तोड़े वाला कामेच नहीं करे, प्रपोज कर, हाँ, इंस्टाग्राम आईडी तुरंत मिल जाथे, रात भर चैटिंग कर, बिहान दिन जा कॉलेज पेड़ के पीछू में चैटिंग कर। अउ का चाहिए यार, मजे च जिंदगी पूरा। कॉलेज ला जे इंसान खोले ना, एक नंबर आदमी, बहुत महान आदमी वो ह। जे चीज ला हम स्कूल में सोचन, आज वो कॉलेज में पूरा हो जात हे, अरमान है एक ठन। त असने तो है कॉलेज के नौटंकी, कोई सुधारने पुधारने वाला आदमी नहीं है। जज साहब, जल्दी सुधार कॉलेज के कल्चर ला, नहीं तो मैं तोर चुंदी ला अटक दा। सही कहा था ना, कॉलेज में बहुत बिगड़े बिगड़ा तू चलत हे। त चीज ला सोच समझ के जावा। सब झन ऐसे नो है कॉलेज करने वाला मन, बहुत अच्छा पढ़त हे, अच्छा डिग्री लात हे, और बाकी तो प्यार मोहब्बत में डिग्री लात हे। त जतका फेल होहे ना, ते मन के ही चोचला वाला में फेल होहे ज्यादा। नहीं तो सोचा, जे इंसान पढ़ही वो कैसे पास नहीं होही? अ तै पढ़बे त नहीं, रात भर चैटिंग करबे इंस्टाग्राम में, निपोर पास होबे, कांदा ल धर धरबे। त असने होथे, होथे। ज्यादा कछु नहीं कहा, बाकी गलत वलत मत समझिया, बस मैं तो हंसी मजाक करथा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।